संगवारी हो, छत्तीसगढ़ के जम्मो दाई दीदी बहिनी मन ला करू भात के गाड़ा गाड़ा बधाई हो। तो संगवारी हो, हमरो घर में हमार दाई दीदी सबो बहिनी मन ह, हमार बेटी बहिनी मन आए हे करू भात खाए बर, तो आपो मन ला ले चलथन करू भात खिलाए बर। तो संगवारी हो, हमार घर आए हमार दीदी मन करू भात खाए बर। ये हमार होथे छत्तीसगढ़ के पारंपरिक त्योहार। आप मन साइड पारंपरिक त्योहार हे छत्तीसगढ़ के करू भात मनाए जाथे कि नहीं मनाए जाए, हमन ला नहीं पता। और ये हरे हमार बेस्ट दीदी, हमार शारदा दीदी। सब्बो मोर संगवारी मन ला जय जोहार संगवारी हो गा दे दीदी। सब्बो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये हमारे चैनल के वीडियो सब्सक्राइब कर देना दीदी। लेना हो। ये हमार दीदी यहाँ लजात हे गा। तो सामने में आ गए हमार मैडम जी, सरस्वती मैडम, जेन ला तो आप मन जानथो। पारंपरिक त्योहार करू भात के, तो करेला कहाँ है जी? करेला, करेला सब्जी दिखा दीदी। करेला। तो संगवारी हो, ये हरे हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक त्योहार करू भात, ये करू भात होथे ना दीदी? हाँ। ये हरे हमर, का नाम है दीदी आप मन के? नाम ला नहीं जानो। ये हमर जानकी दीदी हरे। हाँ। ए हवे हमर करेला, आज के खाथन करू भात। अब ये कौन दीदी है? ये हरे अंतरी दीदी। हमारे चैनल ला सब्सक्राइब कर दो। संगवारी हो, ये हरे हमर छत्तीसगढ़ के करू भात के तिहार, जेन ला सब्बो हमर दाई दीदी बहिनी मन जेन तीजा पोरा आए रथे, वो घर घर जाके करू भात याने करेला के भात और ओकर संग में भात खाथे, ओला कथे करू भात। त हमर करू भात के वीडियो आप मन ला अगर अच्छा लगिस होही, त हमर चैनल ला प्लीज सब्सक्राइब करा और बेल आइकन के घंटी ला दबाए बर मत भूलव। और नेक्स्ट वीडियो में आप मन के साथ मिलबो तीजा पोरा के उपास।